Kanjang Paulia Saglodisa Miras Yasadev Tuzomu प्रार्थूया. स्वामी जेजू क्रिस्ता 3 दीस फोंडांत विशय घेवन तुजेर विश्वास दवरतल्यांचे फोंड तुवें पवित्र केले. अशें हे फोंड कुडी निके पोंगूक उपकारतात तरी पुनर्जीवनपणाचो बरोसोय वाडयतात. हे आमचें प्रार्थन मानून घे. ह्या फोंडांत तुज्या साकराक शांत विशय मेळो. तुमचं आमचें पुनर्जीवनपणांनी जिवीत देखून ताका पुनर्जीवन करतस तुज्या मुखामळाच्या उजवाडान ससनाक प्रकाश भोगोवंक ताका पावय. हे आमी मागता. चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. आमच्या भावाक ह्या जिवितांतलो आपणास देवान आपयलो देखून मातयेची केल्ली ताची कूड आमी मातयेक लायता. पूण मेल्ल्यांतलो प्रथम जीवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडी सारकी अविनाशी करतलो. देखून आमच्या भावाक सोम्याचे अधीन करूया. सोमी आपले शांतीन ताका वेंगोवन दी आनी निमाण्या दिसा ताची कूड पुनर्जीवन करून आमच्या भावा पासत आमच्या सोम्या जेजू क्रिस्ता लागीं आमी प्रार्थूया. ताणें म्हणलें, हांव पुनर्जीवनपण आनी जिवीत. म्हाका सतमंता तो मोराचो जियेतलो आनी म्हजे थंय जियेता आनी म्हाका सतमंता तो ससनाक मरचो ना. लाजराच्या फोंडार तूं रडलोय सोम्या, आमची दुकां पसून काड. तुवें मेल्ल्यांक जिवन केलें. आमच्या भावाक सासणीक जिवीत दी. आपले पाप रडलेल्या सोराक तुवें सर्ग बसयलोय. आमच्या भावाक तुज्या राज्यांत घे. आमच्या भावाक पवित्र स्नाना वरवीं नितळ केलोय आनी पवित्र तेलान ताचेर मोर मारली. तुज्या भगवंताच्या जम्यान ताका एकठांय. आमच्या भावाक तुज्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणान तुज्या सर्गींच्या जेवणाक बसय. आमच्या भावाच्या मरणा वरवीं आमी दुखेस्त जाल्या. भावार्थाच्या बुजवणेन आनी शासनीक जिविताच्या बरोवशान आमकां धैर्य दी. आमच्या सोम्यान शिकयले प्रार्थना सांगता म्हणूया. आमच्या बापा सगळींच्या सर्वेस्परा आमी तुज्या लागीं प्रार्थना. तुज्या मेल्ल्या साकराची काकूळ कर. आपल्या करण्याची शिक्षा ताका दिवं नाका, कित्याक तुजी कुशी पाळोवंक ताका मन आसलें. खऱ्या भावार्थान ताका हांगा भावार्थ्यांत एकवटायलोय. तेच परी तुज्या काकुळतीन सर्गीन देवदूतांच्या वरान ताका स्वागत मेळो. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. देवा तूं भक्ती भरीत मागण्यांक कान दिताय. आज भक्तीन आमी नित्य गोंयच्या ह्या तुज्या साकरा रिचर्ड डिसोजाक
विंचलेल्या सांगता सर्गींच्या सुकांत बांटोला बय क्रिस्त आमच्या सुम्यावर बी आमेन. ससनाचो विषय ಇವತ್ತು ಸಾಯಂಕಾಲ ಇನ್ನೂ ಪೂಜೆ ಇಲ್ಲ, ಆರಾಧನೆ ಇವತ್ತು ಇರಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. तुझी खुशी जाय किते तुका कर तू आता तुझ्या तांता ओ पुनिता तुझी खुशी जाम तुझी खुशी उजान तुझ्या येईन काळीस नितळते करतो हे मापरे रडो ना मागता कावते पडी तुझी खुशी जाव तुझी खुशी आज वरतून सोल स्पिरितान बरो जामच्या कावे तुझी सगळ्या लोकांमध्ये तुझी खुशी जाम तुझी खुशी हा पहिला गोड एफ्टी तो सोडी ना भोगच्याक तुकाच ना
Lemburan kan boleh dan ada. Isran memang ada.